तन मनेती हाक मारू र, सामळ सेवा भोया। सेरी बुद्धीन चालना मळे रे। तन मनेती हाक मारू र, सामळ सेवा। ए, मारी बुद्धीन चालना मळे रे। भोळो बालक हाक मारच, कृपा रे। सेरे ऊपर दया रे दरया। सारी जगेमा नाम कमायो प्रभु सेवा। भजन रूपेती हाक मारू रे आए। कोना कोनामा नाम कमायो शंकर सेवा। भजन रूपेती हाक मारू रे आए। तन मन धन करू अर्पण तारे चरण। सेरे माते पर हाथ रे। प्रेमदासेरो मळो सहारो, भजन सिखायो। ए दास राहुलेर बुद्धि जलार। तन मनेती हाक मारू र, आजो सेवा। सेरे ऊपर दया रे दर। मेरे भाइयों, बंजारा समाजेरे रीति रिवाजे अनुसार सात समुद्रे पर मलाण छेनी, सेवादासे बिना गोरमाटीन दुसरो देव छेनी। असे तरार बंजारा समाजेरे माई आपणो कुळदैवत जेन सेवादास भगवान कछा, वोरे कनेती साहित्य तयार विदो, जनाती हमेन भजन कळच। पण आज संतेर इशारा छ। भजन बिना कैसे तरियो अनाड़ी दुनिया, भजन बिना कैसे तरियो। मात्रम पण वो भजन आज रेगे कोनी। संतेर भजन तो ऊ छ, जो भजन करन जीवणे पाई वतरांताणी, वोर अमल बजावणी करताणी, वोर शब्देर पालन करताणी, जो जीवणे माई चालतो विय, ऊ भजन वेगो। पण आज लोक मनोरंजन कररे छ। जगेरे माई तम हम देखरे छा, ऑनलाइन जमानो छ, कॉम्प्युटरेरो युग छ, आणि ये युगेरे माई आपणेन कूं रेणो लागच ई वात है। संत जगत में करके दुनिया खड़ी, उनके प्रतापों से अभी तक नीचे ना पड़ी, नीचे ना। संतेरो उपकार, संतेरो। जाय सारू से जायचा। मरेन पृथ्वी तलाय पै जेन सजीव कछ, जेन जीव छ, ऊ प्रत्येक वस्तु मरेवाळ छ। अन जे निर्जीव छ, ऊ जागे पर रेवाळ छ, जागे पर रे। चार दन सेती सुदो वागला। मुंडो दिनो राम नाम भजला। का वाग रे वेंडे वांगल रे मनक्या। भारी आजो मळो छ जलम रे मनक्या। ए, चार दना सेती आछो वागला। भजने को दिया कमल मुकरा, हरि नाम भजने को दिया। मेरे भाइयो, ई मुंडो आचो बोलेन दिनो छ, आंकी आचो देखेन दिनो छ, हात मेरे भाइयो दान करेन दिनो छ। पण मेरे भाइयो, मुंडो दिनो राम नाम भजला, पावा गरे वेंडे वांगल रे मनक्या। भारी आचो मळो छ जलम रे मनक्या। फेरो खादे लक्ष 84 रो। ये वातेर विचार करो। वोन चाल रे हम भूलन रे मनक्या। भारी आचो मळो छ जलम रे। संत महात्मारी सारा छ। लक्ष 84 फेरा फरेर बाद मानव देह मळो छ। यात्रा सुंदर नर देह वाया न जाव। करताणी मेरे भाइयो, ये वातेर विचार करो। पण मेरे भाइयो हो, वोन हम भूलन चाल रे छा, भूलताणी खाले पिलेन मरेर छ करन केरे छा, मरेर छ करन। पण ये जीवणेर माई अतरा पुण्याई ती काईतरी लारेर पुण्याई वे करताणी मानव देह मळो छ। येन चार दन सुदो वगाल, सुदो। नी तो मरेन सेज आय छा, आज वाना वानार बेमारी तयार वेरी छ। कारण ई कलियुग छ। हर वाते माई बदल तमारो हमारो वेगो, तमारो हमारो। अब नानक्या नानक्या ती जवान, जवाने ती बूढो विया करन ये वातेर विचारच करेर छेनी, विचार करेर। कारण काळमान खतरनाक छ, काळमान। पुन्हा छेनी नट मळो मोको। आये जलमे मरेरो सीको। छा हुशार केरे पागल रे मनक्या। भारी आचो मळो छ जलम रे। ए, छेनी पुन्हा नट मळो मोको। आये जलमे मरेरो सीको। छा हुशार केरे पागल रे मनक्या। भारी आचो मळो छ जीवण रे मनक्या। छेनी पुन्हा नट करन मोको मळो छ। आये जलमे मरेर सीको। छा हुशार केरे पागल मनक्या। हर वात कळेर बाद हम जर मने जाण करते विया, जीवणेर कोई वापर करते विया, तो येन अर्थ छेनी मेरे भाइयो। कारण जीवण एक वेळा मळो छ, वारंवार मळे सरीक वस्तू छेनी। किराणा पाई किंवा हाटे माई किंवा एखादी तालुका माई ये वात मळेनी। पण मेरे भाइयो, दास राहुलेर विश्वास ठाम, एक दन जायेवाळ हम, केनी छेई छा मोत मालम रे। भारी आचो मळो छ जलम रे। दास राहुलेर विश्वास ठाम, एक दन जायवाळ तम हम, पण केनी छेई छा मोत मालम। मेरे भाइयो, मोतेर तारीख, मोतेर दन, मोतेर वेळ, ई वात कोई के सकेनी। जलमरो जको केना कच डॉक्टर लोक, कुणसे दन जलमेवाळो छ, एकांदी दन वर पर वे जाय मात्रम, पण मोत ई वात कोईच के सकेनी, कोईच के। तो येरे सारू केनी छेई मोत मालम मनक्या, करन नामेर कलम लगा, नामेर कलम। जेणे करून ये बेटे जकोण जायवाळे सारू लारती हळहळ करी जाय, वोसो काईतरी कार्य करेरो कार्य। अन आज कार्य करणच लोक लार उररेच लार। तो एरे सारू संत लोक बरका बरकान केरेच। करा रे बापानो साधन हरीचे, जनी करणूचे करू नये करू। आपण तरलो नाही नवल, दुजासी तारावे, दुजासी ताणी मेरे भाइयो, संत महात्मार इशारा छ, तम कोनी केरे, ये वात फक्त संतेकन मळच, संतेकन। अरे भा, आपण कतराई किया, कतराई बरकाया, जीवणेम धन संपत्ती मालमत्ता कमाया, से आतज रेजावाळो छ। करण याडी माता मैनावती राजा गोपीचंदेन की, बेटा, पल घड़ी का नहीं भरोसा, 12 बरस किसने देखा, किसने? कारण प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। येती दुसर मोठ वात तम हम करेवाळ छेनी, करेवाळ। कारण चार दन जीवणेम मिठो बोलिया, जीव बळताणी राख वेजाव कोलिया। चार दन जीवणेम मिठो बोलिया। ए, चार दन जीवणेम आचो बोलिया। चार दन जीवणेम मिठो बोलिया। फक्त चार दन जीवणेम मिठो बोलिया। जीव बळन राख वेजायवाळो छ कोलिया हो। कोलिया गड जावच, राख वड जावच, राख वड। शिल्लक काई रेवाळो छेनी, रेवाळो। मट्टी का पुतला मट्टी में मिल जाएगा, फेर नजर ना आएगा, फेर नजर ना आएगा। ये मट्टी माई मट्टीज वेणो लागच, मट्टीज वेणो लागच। कारण अंगारेम बाळ लोक करच विचार। ए, जायवाळो एकलो काई आवला रे। अरे येरे सारू शिलक नाम मेलिया। चार दना जीवणेम आचो बोलिया। ए, अंगारेम बाळ लोक करच विचार। ये जे बेटे जको मोते पावछ, मोते पायवाळ कच की कोली रे, जीवणे माई काई अर्थ छेनी। जो याडीन बाळ नाके, जो आपणेनी लकडाप मेलेवाळ छ आणि एक दन बाळेवाळ छ। करताणी मेरे भाइयो, ए जायवाळो एकलो काई आवला रे। येरे सारू शिलक नाम मेलिया। चार दना जीवणेम आचो बोलिया। ए, आव जना मोत येम तछरई सारो। छोडताणी जाया भिया घर न पसारो। अरे चले गे तो होटो कनासी मलिया। चार दन जीवणेम मिठो बोलिया। ए, आव जना मोत येम तछरई सारो। छोडताणी जाया भिया घर न पसारो। अरे चले गे तो होटो कनासी मलिया। चार दना जीवणेम मिठो बोलिया। संत के मेलेच, येम ले जाय सारू आवच करण कच। चारी बाजेर ठावा पाई येम आवच करण केरेच। करण आव जना मोत येम दच इसारो। छोडताणी जाया भिया घर पसारो। चले गे तो होटो कनासी मलिया, करासी। तमाती मोटे दुसर येम छेनी, दुसर येम। कारण बाजे परेरेन तम केना कोजो हो, दी चार दनेम जाव, दी चार दनेम आई। जीवते बेटे जको येम, बेटे जको। वो येमेन देखे कोनी देखे। कारण या जीवणेरे माई मरताणी जर लार शिल्लक रेर विय, तो मेरे भाइयो, किडी वेन साकर खाओ ईज मेन वात। ए, कुणस वेळ कनाय कराविय घात। नानक्याती मोटो नातेती बोलिया। मन विय तो आंग वेन बोल। दुश्मन बोलेर करच मोल। अरे आचो भला लार छोडन चालिया। चार दन जीवणे मा मीठो बोलिया। कमी आयुष्य मा मेला कीर्तीर ठेवा। दास राहुल केरो आचे कामे लाग जावा। जेरो उपकार वोन हम कोनी भूलिया। चार दन जीवणे मा मीठो बोलिया। कमी आयुष्य मेला कीर्तीर ठेवा। 100-125 वरस बचेपेक्षा 50 बचेरो मात्रम, पण असो बचेरो कीर्तीर ठेवा, लार शिलक मेलन जायरो, शिलक मेलताणी। अरे भा, कई मोठे मोठे चले गे, संत वेगे, राजा वेगे, जपी वेगे, तपी वेगे, मनक्या वेगे, बाई वेगे, पण एक सामकी याडी जगे माई मरताणी चलगी तो चंद्र सूर्य छ, वोते लगू नाम जगेम चमकरो छ, जगे माई। संत रामराव बापू मरो तो जगे माई नाम चंद्र सूर्य छ वोते लगू चमके वाळो छ, चमके। येई मनक्याच वेन मरे छ, मनक्या वेन। अन देव काई उचेती पडेनी, उचेती। मनक्यार देव बणच, मनक्यार देव। कारण आज याडी चलेगी। याडी जायेर बाद मेरे भाइयो, पवार परिवारे पाई दुःख छ आणि ई दुःखच आपण शक्ती परमेश्वर दे सारू तमाम से आत जमेचा, से आत। समधी सगा से नात्र गोत्र मित्र परिवार, मार ग्रामवासी लोक, महाराज मंडळी, ये से आत बेटी जकोण माता भगिनी, आपण आत जे बेटेचा याडीरे दुःख वठा माई, आज याडीरो शेवटेरो कार्य आणि वोन संत के, याचसाठी केला होता ठास, शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड। कारण मेरे भाइयो, याडीर नामेरो आता गुणगान चालू छ, परमेश्वरान प्रार्थना करेचा, प्रार्थना। मूर्ती चलेगी, कीर्ती रेगी। ए मेळावे मा दिसेनी र आज। गुणाबाई ए मंडपे मा दिसेनी आज। मूर्ती चलेगी। ए मेरे भाई। ए हरद आवच वाचा वाणी ओर। ए चलेगी रे बोल रे गेला। गुणाबाई ए चलेगी बोल रे गेला। ए हरद आवच वाचा वाणी ओर। ए चलेगी रे बोल रे गेला। गुणा याडी ए चलेगी बोल रे गेला। हरद आवच वाचा वाणी ओर। चलेगी बोल रे गे लार, गुणा याडी ए चलेगी बोल रेगे लार। मेरे भाइयो, लार नाती पोत बेटा बोडी, हाँ, से छोरा छोरी लार शब्द रूपेती आठवण काढच, आठवण। कारण हमारे चालूसे प हरिभक्त परायण हमारे मित्र महेश महाराज, हमारे गुरु भाई, इंदेर सामुती 51 रुपयारो आशीर्वाद आय, धन्यवाद। उंदरे साथोसाथ श्रीराम शंकर राठोड, ये भाऊ सामुती सुद्धा, रेवाळ देवीनगर, इंदेर सामुती सुद्धा 51 रुपयारो आशीर्वाद आय, धन्यवाद, धन्यवाद। करताणी मेरे भाइयो, आपण कोनी केरे एक याडीर निमत लेताणी तमारे समोर आपण भजन बोल रेता। करताणी मेरे भाइयो, एक दन जाया पण करा जाया कळेनी। ए जलम मळेनी दुबार। बेटे जको रे जीवडा मळेनी दुबार। हानू, हानू। ए भाई। नामेर कीर्ती चावच, लोक गुण गावच। येरे सारू करो आछे काम। बाई भिया रे, येरे सारू करो आछे काम। दास राहुल केरोच, सेन इसारो देरोच। ए सामळो रे बेटे।